श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त नमस्कार प्रिय प्रेमळ स्वामी भक्तांनो मनात वस्ती स्वामी समर्थांचे विचार त्यांच्याच आशीर्वादाने स्वप्ने होतात साकार स्वामी भक्तांनो आपला माता तिथेच झुकवा ज्यांची पावलं तुमच्या सुखदुःखात तुमच्याकडे वळतात प्रिय स्वामी भक्तांनो आता तुमची दुःख आणि संकटे कायमची नाहीशी होतील तुमच्या पैशा संदर्भातील सर्व अडचणी सुटतील आजच्या या महाशक्तिशाली मंत्रामुळे तुम्हाला धनदौलत पैसा आणि संपत्तीची प्राप्ती होऊ शकते तुमच्यावरील सर्व अडी अडचणी आणि दुःखांचा नाश होऊन जाईल स्वामींचा हा मंत्र खूपच शक्तिशाली आणि प्रभावी आहे प्रिय स्वामी भक्तांनो आपल्या भगवंताला आपल्या देवाला स्वामी माऊलींना आपल्या मनातील दुःख भाव संकटे आणि अडीअडचणी कशा सांगाव्यात ते थोडक्यात जाणून घेऊयात आणि आजच्या स्वामी मंत्राला सुरुवात करूयात स्वामींच्या मठात जाताना एक नारळ व धागा घेऊन जावे स्वामींच्या समोर बसून नारळ धरावा आणि आपल्या मनातील सर्व इच्छा आपल्या सर्व अडीअडचणी नारळावर स्वामींना सांगाव्यात व स्वामींना विनंती करावी स्वामी महाराज स्वामी आई स्वामी माऊली मी माझी सर्व इच्छा व माझ्या सर्व अडी अडचणी सगळ्या या नारळावर सांगितलेल्या आहेत मला आणि माझ्या कुटुंबाला सुख समाधान शांती ऐश्वर संपत्ती आणि धनदौलत लाभू दे हे बोलून नारळाला धागा बांधावा व तो नारळ स्वामी माऊलींना अर्पण करावा असे केल्याने स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ माऊली नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करतील भक्तांनो हा मंत्र सुद्धा तितकाच महत्वाचा आहे हा मंत्र ऐकल्याने तुमच्या पाठीमागे लागलेल्या सर्व वाईट शक्तींचा नाश होऊन जाईल तुमच्या मागील साडेसाती आणि तुमच्या शत्रूंनी विरोधकांनी तुमच्या विरोधात रचलेल्या सर्व छळ कपट कट आणि करनी सर्व काही जळून जाईल या सर्वांचा नाश होईल तुम्हाला व तुमच्या परिवाराला सुख शांती आणि समाधान प्राप्त होईल तुमच्या नशिबाचे तारे चमकतील प्रगतीचा व यशाचा मार्ग मोकळा होईल तुम्ही जी पण स्वप्ने पाहिली होती ती सत्यात उतरतील आणि सर्व काही तुमच्या मनासारखे होईल स्वामींचा मोठा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल हे सर्व खरे होण्यासाठी आणि सत्यात उतरवण्यासाठी तुम्हाला आजचा हा स्वामींचा मंत्र संपूर्ण ऐकायला हवा किंवा आजचा हा स्वामी मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा उच्चारू शकता प्रिय स्वामी भक्तांनो जर तुमच्याकडे पुरेसा वेळ उपलब्ध नसेल तर तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी घरी किंवा हा मंत्र कधीही आणि केव्हाही ऐकू शकता तुम्ही कामात व्यस्त असाल तर तुम्ही तुमच्या मोबाईल वर सुद्धा हा मंत्र चालू ठेवू शकता स्वामी भक्तांनो आजचा मंत्र ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या स्वामी यूट्यूब चॅनेल वर नवीन असाल तर या स्वामी यूट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा सोबतच या वीडियो ला, एक लाइक करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे टाइप करा नक्कीच स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल चला तर ऐकूयात आजचा हा स्वामींचा महाशक्तिशाली प्रभावी आणि चमत्कारिक स्वामी मंत्र जी नमो स्वामी समर्थाय य संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति सम्पत्तिदेवताय नमः जी नमो स्वामी समर्थाय संपत्ति देवताय नमः ॐ जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जि नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमोजि नमो स्वामी समर्थाय संपत्ति धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय संपत्ति धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः नमोजि नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमोजि नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जि नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जि नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः जी नमो स्वामी र्थाय धनदौलत संपत्ति देवदाय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवदाय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवदाय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः नमो स्वामी र्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत सम्पत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत सम्पत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः <avía> नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो <outro> जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति सम्पत्तिदेवताय नमः नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवदाय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवदाय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवदाय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत देवताय नमः ॐ जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति सम्पत्तिदेवताय नमः नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत देवताय नमः ॐ जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः नमो जी नमो स्वामी समर्थाय संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः नमो जी नमो, नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामि समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय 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 नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्ति देवताय ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति य नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः नमो जी स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धन दौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमोजि नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय संपत्ति धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः नमोजि नमो स्वामी समर्थाय संपत्ति देवताय नमः ॐ नमो जि नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जि नमो स्वामी समर्थाय धनदौलत संपत्ति देवताय नमः ॐ नमो जि नमो स्वामी समर्थाय धनदौलतसम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः ॐ नमो जी नमो स्वामी समर्थाय धनदौलत सम्पत्तिदेवताय नमः